तालचेर कर्णपुर पंचायत स्थान जुरड़ा गाँव में अभावन घटना श्वासरुद्ध होई वृद्ध दंपति मृत्यु होईछि। विलंबित राति रे घरे शोइथिबा बेले फैन रु सर्ट सर्किट होइतला निया लगी श्वासरुद्ध होई दंपति प्राण हराइछन्ति। आज सकाळे घर लोक कबाट खोली देखिबा परे दंपति प्राण हराइथिले। मृत दंपति हेले दुखबंधु साहू और पांचाली साहू।